आथे, सुरता मा मोर रोवासी आथे। का जादू डाले रे मोहे, का जादू डाले रे मोहे, एही रे देखे नैना। बैरी नैना, काबर समाए मोर बैरी नैना। ए सनत, ए बाबूजी। जउन भी बने हे, हाँ। तेला प्रेम से खाना हे बेटा। मैं एक कहिथंव बाबूजी। का कहिथस? हाँ, देख, 40 रुपया किलो रहिस टमाटर के नहीं वो दाई हो। हाँ। तेन दिन हमर बाबू चटनी भूंजय। है ना? हाँ। आज अब 10 रुपये किलो हो गे हे। हाँ। तब हमर बाबू 1 किलो के चटनी भूंज दे रहितिस, त दूनों बाप बेटा खा ले। सुन न बेटा, ओए। गोभी अउ आलू मन घलो सस्ता हो गे रे। हो तो गे, तभो तो ओकरे नाव लेके ना गोभी अउ आलू बनाए हंव बेटा। नहीं त ओखर बिना मजा नहीं आवे ना गा। हाँ गा। हैं? सही बात तो कहथस, लेकिन ना रोज रोज चटनी खवई अच्छा नहीं लगे रे। हाँ, वो सही बात हे, हाँ। अउ खा ले, खा ले, अ मोरे बेटा खा ले। ए ढोलक मास्टर, थोड़ा जल्दी आ यार। हाँ भाई, मंच में पहुंच। ददा तोर खवावत हवे मोरे बेटा। ददा तोर खवावत हवे। खा ले बेटा खा ले, मोरे बेटा खा ले। ददा तोर खवावत हवे। हमर ददा देख, आन नान नान भजिया बनाथे। हमार ददा भजिया बनाए देखत हे, अइसना भजिया दाई दीदी हो, ईमान कोई नहीं बनावे। काबर? काम ला चलाना हे, दूनों बाप बेटा हमन चुपे चुप खाथन भाई, कोनो नहीं बतावन। देखत हे, हमार ददा बनाए भजिया, एक कम से कम ना छह ठन बन गे, है ना? अब ये ना बनाए बर बनाए, ये सौखे मिर्चा नहीं डारे ना, इसने मिर्चा भजिया के मत कहिया दाई हो। खा ले, खा ले बाबू, खा ले, खा ले बाबू, बेटा तोर खवावत हवय। खा ले, खा ले बाबू, बेटा तोर खवावत बाबू, खाना, ओए। सुन ना बेटा। ए दे पानी पी ले थोड़ा कन, काबर अटक जाबे, जबर हो जाए दादा। एक झन तो मोर दादा हवय, बाँचे हवय। ए, ओए। काखर दू झन रखे रे? हाँ। त दाई के पता नहीं हे, त दे भलक नहीं के हे वो। काखर दू झन रखे? ए रे, तहूँ बड़ा विचित्र हस गो बाबू। संसार म ना, सबके एक झन ददा रथे बेटा। हाँ, हाँ, ले। हो गे, खा ले रे। सुन ना, एक काम कर ना। हाँ। ये थाली मन ल ले गा, मुँह हाथ धो दे बेटा। हाँ, हाँ, हाँ। जा ले। ए बाबू, ओए। ओए। ए ला कइसे करबे? मांजे धोए ल लगही। का गा, अउ कोन हे? बाबू। ओए। अइसना म तब काम नइ चले लगथे। सुन न गा। ओए। सुनत हस? हाँ। तैं ह नान कन रहे। आखर? अउ बेटा तैं ह नान कन रहे गा। त वइसने बोले कर ना। वही करीब 3-4 साल के। हाँ, हाँ, हाँ। तब एक ना। हाँ। अउ तोर नानी नाना मन जियत रहिसे। हाँ, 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 हाँ। अउ तोर दादी दादा मन घलो जियत रहिसे। हाँ, हाँ। अउ वो समय ना। अब मोर दाई हा? तोर दाईयो जियत रहिस रे। त कहाँ गए? वो भगवान घर गए सबो झन। त तोर बिहाव ल ना। हाँ। रच दे रहे हों बेटा। सही। तोर बिहाव हा हो गे हे। हाँ। हव। नान नान के। हाँ। अउ आज तैं ह कम से कम 22-23 साल के हो गे। जादा हो गे काका। तब बहू ह कम से कम 18-19 साल के हो गे होही। अरे दादा, हाँ। है ना? त लेवाल जाए लगी। त तैं ह जा सीधा पंड़की। कहाँ? कोन पंड़की का? हाँ, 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 हाँ। तो सरा मेरन? हाँ, हाँ, समझ गे। उही तोर ससुरार हे। साउंड ला सुधार ले यार। सुने बेटा। हाँ, हाँ। अउ जाके, हाँ। अउ तैं बहू ला ला ले बेटा। पंड़की दोमसरा में। हव, दोमसरा में पंड़की का? हाँ, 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 समझ गे। उहें हे तोर ससुरार ह। अच्छा। हव। हाँ। सुने? हाँ। अब मैं ह घरे में हवं, अब तैं जा बहू ल जाके ला ले बेटा। पंड़की दोमसरा। हाँ। अउ गाँव कोन मेर जाए लगही? अरे पंडरिया में ले रे। पंडरिया का? ए शहर पंडरिया कहिथे। हाँ, हाँ। पंडरिया हमर गाँव में रहे। नइ गा, त मोला चिन्ही? कइसे नइ चिन्ही रे? चिन्हे हवय गा? अब कइसे नइ चिन्ही, तोर सास हे। हाँ। अब बहू हे। हाँ। काबर नइ चिन्ही गा? सही। हाँ। ले ठीक हे। अउ जादा दिन मत रहिबे भाई। बाबू गोय। ओए। जाए बर जात हंव। हाँ। त इसने थोरे जाहूं गा। त कइसे जाबे गा? दाई रहितिस त भाई पैसा मांगतेन। हाँ। हमर दाई ह थई नहीं। हाँ बेटा, सही बात हे। त बाबू। ओए। 2-4 आना पैसा दे देते। 2-4 आना कइसे? ये 10,000 हे। अरे दादा रे। तोला जतका खर्चा लगही तेला कर लेबे। हाँ, हाँ, हाँ। सुने? हाँ। अब बाँचिस बचा लेबे, नहीं बाँचिस सिरवा लेबे। कोई बात नहीं है। लेकिन बहू ल संग में धर के हाँ। तोला आना हे बेटा। हाँ, वो। सुने? हाँ, हाँ, हाँ। हाँ बेटा, हाँ। ले जा, हाँ। बाबू, जाओ। हाँ बेटा। जात हंव आय गोय। खुश रह बेटा। अउ घर में सुघर रहिबे आय। सुघर रहिबे। मैं एखर सेती कहिथंव भाई, काबर वो हमर यादव पारा छट्ठी हे। हाँ। कहूँ पिए ल कहूँ चल दे। सुन न गा। ओए। तैं ह जानत हस मैं बचपन के साहेब वाले हूँ। का पता बइठन दे त उठन दे वाले। त मैं पियई खवई नहीं भाव। हाँ। अउ घर में कोन हे तेखर संग झगड़ा हूँ बेटा? तभो कहिथंव गोय, मत जाबे ओती बर। नहीं जाबा। चली देबे ना, त एक प्लेट नाश्ता ल खा लेबे। गे रहे हंव। हाँ। यादव मन घर। हाँ, हाँ, हाँ। अउ 50 रुपया धरा के आगे हंव नानुक ला। अब मोला ना का कहथे जानथा? हाँ। वही हमर ममा मन ह। हाँ। सुबे जुहर खा के जाबे भांचा कहा थे। हले ना, बासी उसी बांचे खा लेबे। बासी ल खा के जाहूं यार। बड़ा विचित्र। त तोर बर रांधही रे। बोकरा मारबो, कहात रहिस गा। सबो झन खाही बोकरा, तहीं भर खाबे। त वइसे थोरे कइसे? मैं ह नहीं खांव ना। त तोर बाबू दूनो रहिहा, मैं ह नहीं खांव बेटा, जानत हस अउ जादा हो जाए ना, सुगरी ल घलो राख ले। ले न बन जाही, भागवत में जाही, फेर बड़े बिहन हाँ, ले ठीक हे। हाँ, ले जा बेटा। ले जात हंव। साहेब, साहेब, खुश रह बेटा, ले जा। अउ कोन में ले जाहूं बतावत हंव, जानथस? त डायरेक्ट पंडरिया जाबे। चल शहर जाबो रे संगी। का हे, ए पंड़की दोमसरा में, अब पंडरिया के आसपास हवय हमर ना ससुरार घर कहिथे भैया, ओकरे घर जाना जरूरी, मोला जरूरी। काबर बतावं? ओतका दिन ले बढ़िया रहेन, काबर हमन दूनों बाप बेटा जरूर रहेन, आत्मा ले परमात्मा कहिथे। हैं? ए अरे, काला बताई, बताबो त भारी दूरिहा हे। ओखर सेती का कहिथंव जानथस? चल शहर जाबो रे संगी। चाय बना दो तो का यादव मन चाय। गवई ल छोड़ के शहर जाबो जी। ये जाबो गा भैया, चल शहर जाबो गा भैया, गवई ल छोड़ के चल। अभी ना पंडरिया बहुत धुरिहा लगथे। एखर बाद जाहूं, काबर ओ नवागांव म हमर एक झन सियान घलो रहिथे, बाकी हमार ले थोड़ा दूरिहा हो गे हे, तेखर सेती कहत हंव, थोड़ा अउ जाए लगही। तोर मोर मया के गाड़ी ये चलन दे ना वो, तोर मोर मया के गाड़ी ये चलन दे ना वो, चलवइया ला रानी ये चलन दे ना वो, चलवइया ला रानी ये चलन दे ना वो। मया के गाड़ी ला चलन दे ना वो, तोर मोर मया के गाड़ी ला चलन दे ना वो, चलवइया ला रानी ये चलन दे ना वो, चलवइया ला रानी ये चलन दे ना वो। इही घर आय, अइसे लगथे। ए, अब नाम गांव के तो पता नइ हे, काबर मैं खुदे नइ जानंव भाई। छोटे छोटे शादी बर बिहाव हो हे हमर मन के, अउ आय इही घर ह तइसे लगथे। चिल्लाहूं तभो कलंक हे नहीं गा बड़ दादा। छूटे नहीं वो, छूटे नहीं, तोरे माया के बंधना छूटे नहीं। ए, तोरे माया के बंधना छूटे नहीं। चाहे जल जाए वो दुनिया भर के, चाहे जल जाए वो दुनिया भर के, अरे रास्ता मुड़ा जाए घर के। ये छूटे नहीं वो, छूटे नहीं, तोरे माया के बंधना छूटे नहीं। कोखरो घर रहा, इही में चिल्लाहूं मैं भैया। ए, नहीं सुना का, सगा मन नहीं हो का हो? कोन बिहनिया बिहनिया चिल्लाथे बहिनी हो, का बताबे वो? देखत ह, तेखर गोठो ह आय के बाय चलथे रे दादा। कोन बिहनिया बिहनिया चिल्लावत हे कि? अरे मैं उहाँ लाय हवं। मैं जान डरे राउत होहय। ए दे, राउत ए टूरा ए कहा देखा। रहा, अभी ना बछरू ह लागत हे, अउ ना गाय ह पेनहावत हे। तोरे माया पीरित के बंधना, तोरे माया पीरित के बंधना, हरि ओम। माया पीरित के रे बंधना, हरि ओम छूटे नहीं। अब ज्यादा बेर ले कंझट करना बेकार भैया, एक घाव चिल्ला लंव। मैं ह ना, ए, नहीं सुनव का, नहीं हे का घर मा? कोने में, में कथे छेरिया बोकरिया कस कोने हो? देखत ह छेरिया बोकरिया बना ली भैया। मोरी छेरी गंवा गए बिचारी, मैं खोजत हंव जंगल झाड़ी। दाई, आय? चुप गा, तुंहर बोली ला। कोले गांव ले आए हो कथे दाई। हाँ, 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 कोले गांव ले आए हंव। कोने न कोने दमांद एक झन रही। मोला कोने समझथे संगी मोर। दोस्ती नहीं समझा करो। करे। ये मनिहारी बेचइया का दाई? मैं ह वो ह नोहंव दाई, मैं ह ना। काबर? अइसने रंग रंग के गाना ल बजाथे मनिहारी बेचइया मन। मैं कोन आंव जानथस? मैं यादो सनताओ। लेग जावा रे, हमर पैरा लेग जावा, तुंहर का ददा के जहार बारला। हाँ, इला ठंडा लगथे, पैरा उठा उठा के लेगथे, डोकहा कीरा मन। हाँ, हमार घर सियार रहितिस त लेगता था, जानते। हाँ, बार लेवा, ठंडा लगथे त हमरे सेती लगथे, नाचा देखे ला त हमरे सेती देखे ला हे का? हमर पैरा के नुकसान करत हव। हाँ? आई? का करबे बाबू? लाज घलो लगथे, कहि देबे कहीं कुछु, त आजकल के समय खराब हे, उल्टा सीधा लइका मन समझ जाथे। हैं? तेखर ले बारत तो हे भंग भंग ले दे पैरा ला। हाँ, हमार घर सियार रहितिस त कन पैरा लेगा नहीं धरती चला। हाँ, देख ना, मार बारत हे भंग भंग, भंग भंग, भंग भंग। बार ला, ताप ला, जावा तुहू मन तापिहा। हाँ। ए वो। आई, हाँ, लगथे मोला ना, हमार घर दमांद कस लगथे आवाज ह दाई। एक तो बने दिन हो गया ओखर आवाज ला सुने। कोन आ बाबू, कोन आ? हमन हा? हाँ? हमला पूछथा धुन अउ कोनो गाँव वाले ल पूछथा? नहीं, नहीं, दुआरी वाले ल कोने पूछी दाई? मोर नाम ना, हाँ। मैं रहिथंव घिकुड़िया। हाँ। मोर नाम हे सनत यादव। हमरे घर, हाँ? हमरे घर दमांद ए का? देखा, मैं कपाट ला खोलत हंव, थोकन दूरिहा म रहिहा, काबर? हाँ। कपाट के आवाज ह जादा जोर से हवय। सुना ना, हाँ। तुहर कपाट के दरवाजा के सुटपुली ह हमार पार हे, धुन तुहार पार हे? हमार पार हे। तुहार पार हे ना? हाँ। अउ दरवाजा खुलथे कति बर? आगू डहा। सही हो। हाँ। अउ तुमन ह मोर सास आव के ससुर आव? अब ये तो नियम से सास हो, लेकिन ससुर समझ त वो चलही, काबर? हाँ। नहीं हे तुहर ससुर ह त, मैं तुहर सास हंव। हाँ। थोकन देख ताक के खड़ा हो, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हमन ह ना, थोड़ा दूर में खड़े हन, कपाट ला तरीका के साथ खोलहू भाई। चल दाई। काबर कोनो ना जाना घलो मत, ओखर दमांद आहे त कपाट ला खोलत हंव। ए दे मैं कपाट ला खोलत हंव। हाँ, हाँ, हाँ। दरवाजा में ले थोकन दूरिहा म रहिहा, हाँ, कपाट। मैं दूरिहा म हंव। ए दे खोलत हंव। हाँ, हाँ। आई? कहाँ गे वो लइका ह दाई? कोन लइका हे ते? दमांद बाबू कथे कति बर भाग गे, कोनो चोरहा उरहा थोड़े हो। हैं? ओ दे रमाईपुर डहर गे कथे। कहाँ चल दे बाबू, कोन आ? आय? कति बर चल दे दादा, भागी दादा थोड़े। तुहर कपाट ह खुलिस ना, त हमन ह वो ईंटा पथरा में जाके बइठे रहे हन। हव। एकरे सेती कहे हे बाबू, कति बर दिखबो त नहीं करत हे। आवा ही डहर आवा। हाँ, हाँ, काय वो ईंटा पथरा में जाके ना थोड़ा बइठे रहे हन। मोला असकट लगत रहिसे, कपाट ला खोलबे नइ करत रहे हव। अइसे? खुश रह बाबू, आनंद रह, जियत रह दादा। वो ईंटा में जाके बैठे रहे। हाँ। के छीन मत, एही में चिल्ला। नहीं, मैं एमे कहाँ, उही में लेते हैं, हाँ। ओमे रहा। हाँ। दुरिहा ल बोलत रहा। हाँ, दुरिहा ल कहाँ कोनो देखे हम? त कहीं कपाट उपाट, हमार कपाट थोकन गड़बड़ हे बाबू। नहीं, हम समझथन। हव। समझथन। हव, हव, हव। त सब बढ़िया हा तुमन? हाँ बाबू, बने हन। हाँ। कइसे आहा, काबर आहा? कइसे आहा? का करे ला आहा? अइसे पूछथे बहिनी, नइ पूछे। कइसे आहा? रेंगत आए हन। रेंगत तो दुनिया आथे। पैदल आए हन। पैदल अउ रेंगत अलग-अलग होथे। त हमन एखर नाव लेके आए हन। काखर नाव लेके? हमर मन के, हमर बाबू बताइस हे भाई। हाँ। छोटे-छोटे रहे हन बेटा। हाँ। तब पड़की तुम शरम आ, तो ससुराल ला बनाए हन कही। अई हाँ। अब नाम उम ला त नइ बता रहिसे हमर ससुर अउ मन के। हाँ। त हम पूछत-पूछत आएन त एक झन न बताइस हवय, उही पारा परोस के हे। का बताइस हे? ओ फलाने घर म जा बेटा, अउ देही में आके बइठ जाबे कि का? अई, फलाने घर कहिस हे? हाँ, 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 हाँ। गलत कहिस हे हो। त का नाव हे ओखर? मोर नाव ना? हाँ। मोर नाव मोंगरा हे। ए दादा रे। काजल? मोंगरा नाव हे बाबू, मोंगरा हो। वो फूल वाले मोंगरा। ई, त कोनो हाफ वाले मोंगरा रही हो? त ये जतका चढ़ाथे तेन मन हा, वो पुजारी मन हा, हाँ। सुबे ले टोर टोर के। हाँ। त तुही मन ला चघाथे का? हाँ बाबू, ना कइसे थोरको नइ लगा, अइसे गोठियाथा। हाँ, बने पूछथंव दाई हो, मैं का गलत अब हो? मोंगरा नाव कहत हस, मैं मोंगरा फूल हूँ। एकर कहे के मतलब वइसन नो हे बाबू। हाँ, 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 हाँ। मोर नाव के मोंगरा। अच्छा, हाँ, त मैं नइ कहत हंव दाई, कुछु कहे हंव अभी तक के। नइ कहे हंव। हाँ, त कथा, हाँ, नहीं, तुही मन अच्छा खाथे कथा। हमन ओखर ना हो गए वो बात ना भाई, जेन बात बर आए हन तेला फैसला अलग। कइसे आए हा, काबर आए हा, अइसे कहे बाबू। कइसे आए हन? तुही मन तो रेंगत पैदल आए हन कथा। त कवन पठौनी मांगे ला आए हन, अउ कुछु बात बन नहीं। अई। हाँ। लेवा थोकन रुका, मैं नोनी ल पूछ के आवा। हाँ, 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 जल्दी आओ। ए, नोनी। हो, हो। कहाँ चल दे हो? ये दोखाई टूरी कती बर चल दी, जतका जल्दी। अब आओ। हेलो। किरण। काय हो माँ? कहाँ गे रहे बेटी तैं? मैं तो बांटी खेले ल गे रहे माँ। बांटी खेले ल गे रहे? ताऊ। गिल्ली डंडा खेले ल जाते त फपती दई, बांटी खेले ल गे रहे हो कथे। गिल्ली डंडा नहीं बनाए हो, कपड़ा में फंस जाथे दुपट्टा में। आई? त? ना हो। काय? देख तो बेटी। हाँ माँ। तो ना, नान नान म वो पर्रा म पार दे रहेन बेटी। काला पार दे रहे? तहीं पार दे रहे हो कि तत बने पूछथंव, काला पार दे रहे तेन। कहीं कुछु लगथे, काला पार दे रहे कहिथस? त तहीं केस नान ना रहे, त पार दे रहे कहिके। ओइसन बात नहीं बेटी। काय बात हे त माँ? पर्रा म नान ना रहे, तुहर भांवर ला रेंगा के पार दे रहेन कहे वो। मोला हो। हाँ। काखर बर? तना। ओ गिरकुड़िया वाले दमान बाबू आहे ओ। ओ का, सनत हो। सनत बर हो। चुप रह दोखाई। काय हो? कोनो अपन पति के नाव लेही हो। हम का जानिन ओ हमर पति ए कहिके हो। कई डर सनत कोनो झन बता। ले। एक कन बात में देख कतका मार। मार दे हाँ कस के। नहीं लेवय तो। ओ हा नाव नहीं लेवय बेटी, अपन पति के नाव कोन लेही हो? हम का जानी, तुहार जमाना में नहीं लेते, हमार जमाना में तो ए जी, ओ जी, सनम जी अउ नाम तक लेते। तोर नास होतिस सनम जी। तब? नहीं लेवय बेटी। ले त माँ, नहीं झन लेबे ना। ए दे मैं घर म हवं, अउ तहूँ घर म जा, अउ आय हवय तेला मैं कहत हंव बेटी। हाँ माँ। ओह लेगे ला हे, मैं कहिहंव मोर बेटी अभी नानचुक गेदा लइका हे कहिके। नहीं भेजन बेटी, अभी ले कोन जाही? त हम तो सब ला जानथन त हो। मर गयो। चल घर म, चल। अई, ओहू कति बर चल दे। कहाँ चल दे हो? का हो गे? मोहाटी डहर गे हो? नहीं, ये दे हवं इही मेरा। आय? वो संगी भाई मन में ना गोठियाय ल धर ले हवं। ये दे हवं? हाँ। लइका ल कहे हंव। हाँ, हाँ, हाँ। बेटी, हाँ। तोर ससुराल ले तोला लेगे ला हे। हाँ। लेवाय ला कहे हंव। हाँ, हाँ, हाँ। हाँ ना, गवन पठौनी के। हाँ। त लइका न कहिस हे। हाँ। अउ महूँ कहत हंव। हाँ। लइका न का कही, मही कहत हंव। हाँ, हाँ। अभी लइका ह ना बाबू। हाँ। नानचक गेदा हवय। हाँ। ओला काहीं रांधे पोए ल नइ आवय। हाँ, हाँ। न कुछु करे ल आवय। ले ना वो सब बन जाय। न लीपे ल आवय, न बहारे ल आवय। हम लीप लेबो। हमला त आथे, सब चीज आथे हमला। तोर नास होही, घर में रहेगा। ए, अम्मा। ओला का आथे? का आथे? का आथे? गिल्ली डंडा, बाटी खेले। तो मार दे हम। डोकहा हे नहीं तो। ए, रे, अपन तरी लो बिचारी ल गारी देवई करत हे। हाँ। चुप कर रहिबे। मत गोठिया। फेर कहाँ चल दे अम्मा? कुछु नहीं बाबू। हाँ। लइका ह नानकन हवय। हाँ, हाँ, हाँ। लइका उसी बुद्धि ल बोल पारथे। नहीं तो ओतका पलह चल जाथे, थोड़ा बहुत हे। हाँ। हाँ, हाँ। त ओला काहीं कुछु अभी नहीं सीखे बाबू। हाँ। लेवन 4 बछर अउ कम से कम। नहीं, वइसना नहीं बने, काबर जानथस? हमर घर बाबू रांधथे ना, कोनो दिन गिल कर डरथे। हाँ। कोनो दिन एकदम कहूँ कहिबे चाउरे चाउर रांध देथे। तेने म हमन हलाकान हन। हलाकान हन। हौ। त एहू लइका त नहीं सीखे हे बाबू। कइसे करबे, पातर पनिया चलाबो। नहीं सीखे हे हो। कोनो दिन न चूरी जही तभो खाबो बाप बेटा थन। नहीं चूरी तभो खाबो। तभो खाबो। लेकिन नहीं सीखे हे त कइसे ले करबे? ना सीखो ले। नहीं आवा हो, ओला कपड़ा काचे नहीं आवे, ओला लुगरा काचे नहीं आवे। त तोला का करना हे? हमला आथे मछरी झोले ला। कमा। समझ मारी। तोला कोन कहिस आथे कहिके? तो नास होती, तैं चल देबे बेटी, त मैं काखर संग रइहूँ, मोला अधर लगही वो। हाँ हो, नहीं आथे। नहीं आथे। नहीं आवे हो। ओए। कुछु कहीं नहीं सीखे। ले ना, सीखो लेबो। नहीं सीखे के बेटा। त सीखो लेबो त नहीं बनही। नहीं सीखे हे, नहीं भेजन हमन, जावा। हमन जाबे नहीं करन इहाँ ले। आय? नहीं जा। लेवा रहा था। ये? हाँ। ओतका म हमर डोकरे मत आवे, हमला खोजत खोजत। दू चार दिन रहि लेवा न त। नहीं, नहीं बने भाई। आय? नहीं बने, जाबो। त लइका नहीं सीखे कहीं कुछु। ले ना बन जा, सीखो लेबो। इन्हें लाजो नहीं लगत हो, अतका बात ला बता। नहीं सीखे हो कहीं कुछु हो, लइका मन नहीं सीखे। ए, सुन ना, तुमन जावा, हमन सीखो लेबो, तेखर बाद जाबो। लेवा सिखोवा का? हौ, हौ, हौ। का सिखोवा लेवा? हौ, हौ। हाँ। ए जी, आ तो, हाँ, वो, कैसे करथस? नहीं कुछ करा, मोर ना आदत हे वो। अलग में गोठियान। का हे, मैं ना, वो छट्ठी घर में अपन ममा घर गे रहेंव ना। त तोर ममा का नेवता करिस त? वो एक कनी कहूँ दे दिस ना, त मोर भुजा से। चल, सेमी सेमी खा, काय हो गे? अरे, एहू डोलाय ल धर लिस, उ नशा हो गे का रे? काय के नशा गे? त तैं कैसे ऐसे करथस? नहीं, तैसे कर पा। हाँ, ऐसे डोलाय हे। नहीं। काय? हाँ, वो ते भात ल गिल कर डरथस। ये एकदम पानी पानी दाल ला कहिबे त। हाँ, हाँ, हाँ। ते भात ला कहिबे छर छर छेना तोप ले। हाँ। त? तोला आबे नहीं करे। नहीं आय तो। सुन ना। काय? तो सिखोबो त नहीं बनही का? काला सिखो? रांधे पोए ला वो। ले त सिखो। आय? त मैं कहाँ तोला कुछु पकड़े हंव? लहंगा ल खूंद दे रहिस हे। मोर दीवाना हो। तुमन का का गोठियात हो? नहीं, हमन कुछु नहीं बोलत हन। हाँ? हमन अपन हटू रे, घर पर। ये कहाँ ल काटून आ जाथे रे बीच में रे? सुना ना। ओए। देखा, तुमन लइका जाता। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अब लइका त है ही ना रे भाई। तुमन जावा। हाँ। तुहर ददा ल भेजिया। ददा ल भेजबो। तुला कइसे कुछु नइ लगे? हाँ। हैं? ना तुम सुवासा संग मया हा, ना अउ कोकरो संग मया हा। त ए ला सुन ना हो, अब तैं अम्मा कहत हव तभो तोला दुख लगत हे, त तोला अम्मा कहत हव त प्यार म त अम्मा कहत हे कहिके बोले कर। हाँ बेटा, महूँ कहत हव। दे, हाँ बात हे। ठीक बात हे। त सुवासा ला त एको संग संग म, तुमन पहिली पहिली आय हा। हाँ। कइसे मैं लइका ल भेज दूहूँ? जावा तुहर नहीं, जात नहीं हा। ले ना, हमन रांधे के जगह ल बनात हन, तेखर बाद तुमन अपन गोठियात रहिहा भाई, है ना? जल्दी करिहा। हाँ, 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 हाँ। ए वो। काई? तोर अम्मा भारी सखी तइसे लगथे वो ईमान। एकदम ना, जतका बेर कितका एकदम शक करथे मोर। बइहा बना दिए वो बूंदे ला, पगला बना दिए वो। बइहा बना दिए वो बूंदे ला, पगला बना दिए वो। पगला बना दिए वो। ये बूंदे ला बइहा बना दिए। एला का जादू का मंतर चला के बइहा बना दिए। काय? तोर अम्मा ल देखथन ना, थोड़ बहुत हाँ। डराय कर वो। डराथन ना, ये घर म पानी बर गे हे। गऊ। हाँ। छूटे नहीं वो। का हा? हमर पेंट मास्टर भगवान कसम मोला देखथे ना, गुचुर गुचुर करते रहिथे वो। अइसे का? काय मोर पेंट मास्टर हे वो पुराना। अब ओला देखथव ना, तबला बजावत देखथव, का करबे? छूटे नहीं वो, छूटे नहीं, तोरे माया के बंधना ह छूटे नहीं। ए, छूटे नहीं वो, तोरे माया के बंधना ह। ये चाहे जल जाए वो दुनिया भर के, चाहे जल जाए वो दुनिया भर के, अरे नाता मुंदा जाए घर के। ए, काय? ईमान। काय बता? ए, काय? छूटे नहीं, छूटे नहीं, तोरे माया के बंधना छूटे नहीं। छूटे नहीं वो, छूटे नहीं, तोरे माया के बंधना छूटे नहीं। अतके पल ला गोठिया लेतेन कहिथंव। हाँ। आए, अउ जाबे नहीं वो? कहाँ? हमर घर म वो। चल ना तब। गऊ। गऊ। तैं तैयार हो गे? तब। आ तो रांधे लागे वो। आगे। सीख गे तू। तब। गऊ। अउ दिल्लगी मा। वाह रे, वाह। अउ लगे गे दिल। अच्छा। अउ करौंदा नइ छोड़ंव तोला। ईमान। अउ दिल्लगी मा लगे ये। करौंदा नइ छोड़ंव तोला। ये। मयारू नइ छोड़ंव तोला। तोला ओ। मयारू नइ छोड़ंव तोला। लगी मिला गिरी, ये। करौंदा नइ छोड़ंव तोला। ये। हाँ, हाँ, हाँ। तिवरा भाजी ला। हाँ, वो। पहिली उबालहां अच्छा से ओखर चुरत ले। हाँ, हाँ। तहाँ ले लहसुन म अच्छा से फोरन देहां, लहसुन मिर्चा। तोला खोजत रेहेंव वो। कहाँ हे मोर बहिनी? भगवान कसम ले परत हंव वो। हाँ। तोला खोजत रेहेंव वो। कोलेगांव के मंदिर में। कोन में जानथस मंदिर ला देखेस कोलेगांव? नहीं देखे हंव। तोला देखत रेहेंव वो, कोलेगांव के मंदिर में। तोला देखत रेहेंव वो, कोलेगांव के मंदिर में। बाम्हन पूजा करे पुजारी हवय वो, बाम्हन पूजा करे पुजारी हवय वो। अउ उहाँ पुजारी का लगय मोर जानथस जो? काय लगे बे ताना तक? वो मंदिर के पुजारी भगवान कसम मोर ना बबा बूढ़ी दाई हे वो। कोन हे? बबा अउ मोर बूढ़ी दाई हे वो। हमर बूढ़ी सास, बूढ़ी ससुर हे का? हाँ, तैं जियत रहिबे वो। ए वो। हाँ। मैं जाऊँ। जाना तो, माँ आत होही तक। हाँ? माँ आत होही तक पानी धर के। जात हंव, मोर बाबू घलो न मोर इंतजार करत होही। हाँ वो। अब कइसे जांव तइसे लगथे वो। काबर हो? ईमान। हेलो। का हो? मोरे आए हे लेवइया। मोरे आए हे लेवइया, अउ मोर घर के गोसइया ससुरार जाहूँ गा। ए, अब के गेहे ले गोंदा कहाँ पाहूँ ना। अब के गेहे ले गोंदा कहाँ पाहूँ ना। मोरे आए हे लेवइया, मोरे आए हे लेवइया, मोर घर के पति। ए वो। काय? तोला जाए ल परही वो, मोर संग के संगवारी, तोला जाए ल परही वो, मोर संग के संगवारी। हेलो। ये दे संतोष यादव अउ ओखर भांचा। ए मास्टर। काय? दूध ले ले परदेसी बाबू, अउ तोर गाँव आए दूध ले ले। गाँव आए दूध ले ले। दूध ले ले परदेसी बाबू, तोर गाँव आए दूध ले ले। देख ले, अतका बेर हो गे नहीं गे हे, कतका पन के जी छुट्टा हे वो, दमांद मन जी छुट्टे रथे का वो। ससुरार के खाए बर मरे जाथे ईमान। ना हो। ओए। हमन, हमर लइका नान कन हे, नहीं भेजन कहे हन त नहीं समझे हन। नहीं, ओखर बात नहीं हे। त कइसन बात हे? हमन अपन घर जावत हन। त? अब अपन बाबूजी मेर। हाँ। हव। तुमन जावा, हमन तुंहर संग नइ भेजन। का हे, हमर रद्दा अंते रहिसे, तुंहर रद्दा अंते हवय। हाँ। त हम अपन रद्दा ल जात हन अपन बाबूजी मेरा। हाँ। अपन बाबूजी मेर ना जाए के बाद आवाज मारबो रे भाई, है ना? लेवा, हाँ। जावा, हाँ, हाँ, हाँ। तुंहर बाबू ल भेजिहा। हाँ। त लइका ला भेजबो। हाँ, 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 हाँ। ले, ठीक। संग नइ भेजन लइका। ले ना, हम तो नइ कहत हन भाई, कुछु कोई कहा। लेवा जावा, तुंहर संग नइ बने, हाँ। तुंहर बाबू संग बनही। हाँ, हाँ। जावा। साजन मेरा उसी पार है। हमर बाबूजी हे ना, इतना मोला प्यार से रखे हे, काबर हमर माऊ नइ हे। अब दूनों झन बाप बेटा हमर रे भाई, तेखर सेती ना इतना प्यार म रखे हे हमर बाबूजी हा, तेला हमला पता हे। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। मोर बैरी नैना मा। ये गुनात रहिथंव मने मन मा, गुनात रहिथंव मने मन मा, एही देखे ऐना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला आगे, सुरता मा तोर रोवासी आथे। अपने अपन मोला हँसी आथे, सुरता मा तोर रोवासी आथे। अपने अपन मोला हँसी आथे, सुरता मा तोर रोवासी आथे। अपने अपन मोला हँसी आथे, सुरता मा तोरे रोवासी आथे। ए गुनात रहिथंव मने मन मा, गुनात रहिथंव मने मन मा, एही देखे काबर समाए रे मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला हँसी आथे, सुरता मा तोरे रोवासी आथे। ताजा दीदारे रे निरमोही, ताजा दीदारे रे निरमोही, एही रे देखे ऐना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना, बैरी नैना। ए, बाबूजी नइ हे का घर म गो? लगथे सनत बेटा मन आ गे। जाओ भई, पानी उनी दे लगही, बेटा बहू मन आ गे त। ए, सनत। ए, यादव पारा चाय बना दे तो का? ओए। 4 बज गे, कम से कम चाय भेजवा दो बना। बाबूजी, पाँव परत हँव ओए। खुश रह बेटा साहेब। ठंडा बारे चाय बना दे। हाँ, हाँ, ले भाई गे। गोड़ हाथ ला धो लो। सुने गा? गोड़ हाथ ला धो के अउ बेटा बहू मन सीधा अंदर म आओ। हव। हेलो। ए बाबूजी। काय? काय गा? हेलो। कैसे था ना? ए हे ना बाबूजी। हाँ। मैं अकेला आए हूँ। हाँ? अकेला आए हूँ। बहू कहाँ हे रे? कहाँ बहू हे गा? ते का खोजथस गा? कहाँ बहू हे गा? हाँ? तो तैं तो बहू बर गे रहे रे। कहाँ हे बहू हो गा? कहाँ बहू हे रे? अरे यहाँ कहाँ बहू हे? इसी को रखे का रे? ये कहाँ बहू धरे रही हे तोर गा? बाबूजी। ओए। ए हे ना? हाँ। सुना ना गा? ए हे ना? हाँ। रहन दे। मैं अकेला आए हूँ। काबर गा? अकेला गे रहे हूँ त अकेला आए हूँ। काबर अकेला आए हे? कहाँ उहाँ बहू हो गा? का कहिथे गा? ओ हे ना, तोर बाबूजी आही त जाही कहा। कोन हा? हमर सास हा। अच्छा। हाँ। तोर बाबूजी आही त जाही कहा। संग मा तो हाँ, उहू ना सुवासा। सुवासा ल घलो लेगे ले। हो, हो, हो। सही अब मोला अकेला भेज देस गा। हाँ। हाँ, अब बिगर सुवासा कहाँ भेजही भाई? सही बात हे बेटा। है ना? हाँ। त तैं जाबे पगरइत बन के। हाँ। अउ सुवासा घलो जाहे। हाँ। अउ बाकी समधी सगा, अउ सगा मन आ रही गा। सुन ना बेटा। ओए। मैं हे ना अकेला जात हूँ। हाँ। अउ का कहिहूँ? हाँ। सुवासा ल लाए हो कही का? हाँ। सुवासा ल भुला गेन कहिहूँ। सुवासा ला? भुला गेन कहि देहूँ। हाँ। हौ। त दूनों झन जाबो, धुन तहीं भर जाबे? नहीं, मैं जात हूँ अकेला। हाँ, ले जा, जा। अउ तैं हे ना, हाँ। खाना उना नहीं बनाए हँव। हाँ। तुमन ला बहू बेटा बनाही, बनाही कहिके रे। हाँ। बना लेबे। हाँ। अउ खा लेबे। हाँ, हाँ। बन जाही। बन जाहे, अलवा जलवा निपटाबो, कइसे करबे भाई? घर नहीं बनाए। बन जाहे पातर पनियर। अउ सुन ना। ओए। काखर घर आए हन? हमन को? हाँ। काखर घर आए हन? हाँ। पसवारा में काखर घर आए हन? राउत पारा, हमर यादो पारा गोय। हमू मन तो राउत अन का दे। हमू मन आन गोय। हाँ। बाकी ना। अब नहीं रे, तोर ममा घरे धन का घरे? अब मोर ममा घरे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, डोंगरिया ले आए हे मोर काकी मन, वाई सुन ना बेटा। वाई जे बैठे हे, वाह मेरा। 4 ले ज्यादा बजत हे। हाँ। कम से कम चाय बनवा के मंगा ले बेटा। अच्छा, चाय बर। अब मैं जात हूँ बहू बर। भारी तोर चुलुक लगली थे चाय बर गा। अगर कम से कम रात भर में ना। हाँ, हाँ, हाँ। नौ घ नहीं ले, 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 हाँ, हाँ, एक घप कहात हूँ। हाँ। चाय नहीं लाही ना, तो मैं का बताऊँ, बलराम ला लाहूँ यार, उठा तुहार बर। वो तो एक ड्रम चाय ले। भारी हिम्मत तोला बेटा। हाँ, नानमुन हमन पावर वाले न गा। ले ठीक हे, जा। हो, हो। ले जा। अउ घरे में रहिबे। हो। हाँ, कहूँ मत जाबे रे। चल जाऊंगा, सनत में कहि दे जात हूँ बेटा, बहू लाए बर, ठीक हे। अउ जाए लगही कि भाई। अउ भागी जागी गे हे आज सबरी के। वाह भाई। अउ भागी जागी गे हे आज सबरी के। पाँव परके कुटिया मा हरी के। कुटिया मा हरी के। भाग जागे हे आज सबरी के। भाग जागे हे आज सबरी के। सगा मन ला आवाज देवंव। ए, सगा मन घर म हवव? का करबे वो? बिहनिया बिहनिया ल कहाँ ल कहाँ सगा पहुना आत रथे। कोन ए गो राउत हो है? हाँ, बाल्टी ल देहव। त हमर गाय ह त नइ लागत हे। लागथे कि तुंहरे घर पहिली आ गे हन। अब का करबे? छोड़ा गे हवय। एक जुहर लागथे कि एक बड़े बिहनिया ल आए हंव। बड़े बाल्टी ल देहव। ए नाऊ हो है। हाँ। ओ हमन भुला गे हवन, ओमन ओही डहर गंवा गे हवय, कमाए खाए ल गे रहेन तेने डहर। हाँ। हमन अपन घर आ गे हवन, उंखर आज ले पता नइ हे, दाढ़ी बनाहा त उही मन आहे त बनाहा। अरे मैं खुद जानत हंव, ए घर म माओ लग नइ हे कहिके। अउ जानबूझ के थोड़े आहंव भई। अरे सगा अन, सगा आए हन। कइसे करथस गा? आई। कोने आए हन? सगा आए हन, हमन ठाकुर उकुर नो हन। बिहान हे ले ठाकुर नो हन कथे। अउ राउत घला नो हन। कति बर ले भगत आए हन कथे धन सगा आए हन कथे? सगा आए हन, सगा आए हन। ए, किरण। काय माँ? देख तो कोने सगा आए हन कथे दो पिए लो। जाना देखना तो रुआई खोल के। तुंहर घर के चाय मिठाथे ना, गाढ़ा रथे। इमन ललचहा हो है। हाँ, चाय पिए बर ना एक नंबर के ललचहा हमन। हाँ, जा देख तो बेटी कोने हो, कोन हे तुमन के पूछबे। कुल तहा का कपाट ला खोलत हन। कोन अस गा? इहू नइ जाने का गा, कोन अस गा कहिथे। हमन ना। हाँ। तोर ससुर हंव बेटी। मोर ससुर? हव। मैं त नइ देखे हंव त एको घांव गा तोर। तैं ह नानक रहे त कहाँ देखबे बेटा? ए तो माँ। तोर माँ ह जानत हे। कोन ए तोर ससुर ह कहिथे मोला? कोन ए तोर ससुर का? पानी दे दे, वही ला, मैं नइ देवा। ए ला पानी। कोन ह? कहाँ ले आया? नइ चिन्हे हव। दाई। धौरा बल ले आए हंव त तुंहर समधी हंव, नइ जानव। कति बल ले आए हव? धौरा बल मथानी ले। लेवा गोड़ धोवा। ठंडा हे भई, नइ धोवन। आय? लेग जावा। ठंडा हे, नइ धोवा। सींच लन दू बूंद त। दुरिहा ले। दाई, लोटा ल थोरे छुए हा। नइ छुए हन, पानी बरस ल छुए हन। आवा दही पा नाका। लइका ह आए रिहिसे। हाँ, देना कुर्सी ला। दे। खुश रह बेटी, व्यवहार तो एक नंबर के हे बहू के। हई, मोर बेटियो चतुरा होगे, तोर ससुरे बेटी कही हो खले पहिली पाँव पर ले। त कइसे? लेवन बइठा। हाँ, हाँ। तुंहर समधी हा। हाँ। नइ दिखत कहाँ हे? तुंहर पूछे के पहिली बतावत हंव। हाँ। कमाए खाय ल गे रहो। हाँ, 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 हाँ। रहा ना। लखनऊ गे रहे धन हैदराबाद? हैदराबाद। तो हैदराबाद स्टेशन में पहुंचेन। हाँ। त राहो में मसूरिया ले लो कहाथे। ओ, हाँ। का कथे, अतका बड़ रथे, सफेद सफेद तेल ला? हाँ, हाँ। रखिया पाक। हाँ, हाँ, हाँ। पेठा। हाँ। ना? पेठे त कथे का? ओती बा? बइठे उठे ल घला नइ कहा, पहिली गोठियाए शुरू कर दे हे। व्यवहार तो एक नंबर हे समधिन के। लेवा ना, आवा बइठा। आई, मही बइठा का हो? एक नंबर व्यवहार हे भई, पसवारा म कोकरो नइ होही। लेवा बइठा। सुघर माढ़िया, तेखर बाद गो। मोर आदत नइ कुर्सी म बइठे के, तुही मन बइठा ना। एमे त कोनो नइ हे। मैं कइसे तुंहर आगू म बइठा? बइठा। दे, हम सुघर बइठा। हाँ, हाँ। ओसन दा थोका रुका ना ता। पोछे नइ हे वो दे। ले, नइ लगा, बइठ जथन। धुर्रत हवय। अउ लइका आए रिहिसे बहुत बार। ओही डहार। हाँ। तुंहर समधी, हाँ। हाँ। मैं ह ट्रेन म बइठे बइठे आगे बिलासपुर। हाँ। ट्रेन म आए नो समय ट्रेन रहे हमार जमाना म। हाँ, हाँ, हाँ। आज के लइका मन तो बस म आथे अउ जाथे। हव। है ना? किराया भले जादा लगे। भले जादा लगे। हव, हव। सहूलियत ला देखथे आजकल के लइका मन। हव। त मैं ह ट्रेन म बइठे बइठे बिलासपुर आ गे। हाँ। बिलासपुर ले पंडरिया आ गे। हाँ। आ गे अपन घर। पंडरिया म उतर गे। उतर गे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तभो ले तुंहर समधी मन के पता नहीं हो। तेन आज ले? आज ले पता नहीं हे। ले का होगे, बोले घला हे। दाई। हमला संसो रखे लगे रथे हो। हाँ। का जियत हे के मरत हे। नहीं, कोनो मेर होही, जियत होही। आही। आसरा म बइठे हन, आही कहिके। हाँ, हाँ। हैं, अब नहीं आहे त का करबो? हैं, ओखर अगोरा म हमन माईलोग परानी कहाँ जाबो खोजे ला? अभी 6 महीना होए हे। हाँ। भगवान राम ह 14 साल ले घूमे रिहिस वन म। तब वो अपन घर आगे रहिस हे। हाँ, 14 साल ले कम से कम इंतजार करहू। आही एक दिन। आही? हव, आही। आही कहिके देखत हन हो। हव, गाँव बस्ती के मन ताना मारथे। अरे जियत भर मत आती। 6-6 महीना, 6-6 महीना हो गए, अभी नहीं आहे। हाँ। मरती जीती खवा दे कहिके गाँव बस्ती के मन कथे। 14 साल तक के ना अभी नहीं खवाना हे। अगोर ले, इंतजार कर ले अइसे। हव, हव। हैं? त सुना ना। हाँ। हमन बइठे ला नहीं आए हन। अपन बहू ल लेगे बर आए हन भई। लइका आए रिहिस त नहीं भेजे हो। आई। सनत आए रिहिस हे। दमांद बाबू आए रिहिस, तेखर बात कथा। हाँ। हाँ? त नहीं भेजे हो। त कस हो? त सनत कथे, "बाबू तोला बला हे, तोरे सन बहू ल भेजही," कहिके। त बहू बर आए हन भई लेगे बर। तोला कइसे लाज नहीं लगे, नकटा हो? हैं? हाँ? कहाँ चल जाथा? देखे, बला ली तो देखे कहाँ का कहाथे। तोला थोर बहुत लगथे। अब काय लगही भई? लेगे लाए हन अपन बहू ला। लेगे लाए हा, ठीक बात हे। हाँ। कइसे तुमन अकेला आगे हो? पूछवा? हाँ? अब काला बलाबो भई, कोनो नहीं हे गाँव बस्ती के मन ठंडा मा। त एको झन सुवासा नहीं रहिस हे? हाँ? सुवासा मन गाँव गे हे। गाँव गे हे? हाँ। तुमन ला तहू मन चल दे रहिता गाँव। हमन कहाँ गाँव जाबो? गरमे गरम खाबो, बहू के हाथ के कहिके कब के सपना देखत हमन नहीं भेजन। हैं? हमन तुंहर सन नहीं भेजन। त काखर सन भेजियो? हैं? हैं? बेटा सन नहीं भेजे हो। अब ओखर ससुर आहे तभो नहीं भेजन। हमर लइका नान कन हे। हैं? 20 साल हो गे शादी होए, अभी ओखर लइका नानेच कन हे। नहीं भेजा का? नहीं भेजन के खेत ला कहिबो? हाँ? भेज दे भई, हाथ ला अइसे अइसे मत लमावा। मैं बइही बरन हो जाहूँ फिर। बड़ा खतरा हे भई, समधिन हे। अइसन जान के बिहाव नहीं करे रहते अपन लइका के। ले ठीक हे, नहीं भेजव ना। नहीं भेजन के घर तक कहिबो बुचवा। हाँ? अब दुनिया भर ला मत कहा। नाक कान ला अब कहीं नहीं भला, एक कुर्सी लेके जाओ। आई। जावत हन। मैं नहीं देखत हूँ, मुड़ा उखर गे हो। मार मरिया जाके पता नहीं रही गए, कहाँ देखी हो? भाव भजन के। एक काम करे, कुर्सी ले जाओ अउ हमन जात हन भई। तुमन जावा? हाँ, हाँ, जात हन। अपन घर ले कुर्सी ल कहाँ ले गोय, हम बैठबो। ले ठीक हे, बैठे रहा, हमन जात हन। जावा? हाँ, हाँ। दे में तेरी आग बैठबो, फिर बैठबो। जात हन भई, नहीं भेजा तो कोई बात नहीं है। आही, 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 मोरे घर राम जरूर आही, मोरे घर राम जरूर आही। ये आही, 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 मोरे घर राम जरूर आही, मोरे घर राम जरूर आगे आही, आगे आही, आगे आही। मोरे घर राम जरूर आही, मोरे घर राम जरूर आही। हेलो, कोन ए गो? कोन ए गो? ये हमर घर। अपन ददा के आवाज ल नहीं जानत रे। हमर घर बाबू कस आवाज लगथे गा। सनत। ओए, बाबू पाँव परत हँव गोय। खुश रह बेटा। आगिस गोय। हाँ। ए, पानी लावा गा। अब तोर मन भई, लाबे धन नहीं, तेला तैं जान। बाबू। ओए। ए ले दे। पानी दे ना, कोन मेर आय हे तेला दे दे जा। काला दे दँव रे? ए, बहू बर गे हे का गा? हाँ। तो नहीं आय गा। कहाँ कहिस गा, कहाँ भेजिस हे? चाय बनाए हस का रे? हाँ, हमर नानी बनाइस हे। फट ले पहले। हाँ, तो फट ले बनाइस हे गा, हमर नानी होशियार हे गा। हाँ, जल्दी ला। हाँ, जल्दी ला डरे हे। हाँ। नहीं गोय, सही कहाँ हे? कोन हरे? नहीं लाए गा। नहीं, पहली चाय ला मोर बर। पानी लेके जा, ओखर बाद बताहूँ बहू कहाँ हे। ले, ये ले। सबे तोर मुड़ मरी तो हाँ, फेर जादा इतराबे। नहीं, नहीं गा, वइसना नहीं कहाँ, सबो ल पी ले, जतका कन पीना ततका कन ला। ओखर बाद ना, बड़े ददा ल घला दे दे। एक ठा इहू ल दे दो कम से कम भाई, बने फूल ला लेबे गोय। अउ सुन न सनत। ओए। ओ हमर कैमरा मास्टर ला घलो दे दे बेटा। अरे, नहीं देखत रहिहूँ गा। ये कतका बेर के आके बइठ गे? वो तो भिनसरहा के आगे हे रे, 4 बजे के। तुमन नहीं पियव का? तुमन पी डरे हव? तुमन नहीं पियव का? तुमन पी डरे हव, एक ठा मोला दे दे। ए, बाबू गोय। ओए। कइसन हे चाय हे, पहिली देख तो। टेस्टिंग ला देखे कर पहिली भाई। बनाए हस का रे? नहीं, मोर नानी बनाइस हे। शक्कर ल कम डारे कर। नहीं, शक्कर ल एक नंबर दादा, हमर नानी। काबर बताओं? हाँ। आन देश ल नहीं कहूँ, हमर छत्तीसगढ़ में ना, हाँ, हाँ, हाँ। 25% ल शुगर हो गे। काबर बतावा? ज्यादा मीठ ल पीबे त शुगर हो जाथे। जान सुन के बनाए हे गा, मोर नाती ना तगड़ा चाय पीथे। हाँ, त तहूँ तो आज कहा था। मैं ह तो एकदम कम शक्कर वाले ल पीथँव। थोड़ा बने डाले कर ना, थोड़कन। ए, तहाँ जल्दी सकला जा का? वाह रे। पारा परोस के बांट दे हवय, पारा परोस के दे दे हव। अउ हमर काका सो गे गा। ले, सोवन दे, ओकर कई ठी काम रथे गा। पी ले, पी ले, हे मोरे बाबू। हाँ, हाँ। Hello, hello. P ले, पी ले, हेलो। ए मोरे बाबू। ए ह ना, हमर मन के भाषा का। हाँ, बाजे वाले मन घलो पिए, सबो झन। तुमन पी लो ना जी, मुलक नहीं कहन हमन नहीं गा। हमर मन के भाषा हे। हो गा। मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया है, तुम्हें क्या हो गया है? मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया है, तुम्हें क्या हो गया? मेरे भोले साथिया, दिल को चुराया मेरे जान से। मेरे भोले साथिया, दिल को चुराया मेरे जान से। मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, तुम्हें क्या हो गया, तुम्हें क्या हो गया? ए, सनत। हाँ, मन्ना। हाँ। काल भर के आड़ हे। हाँ। परन दिन फेर जाबो हमन, काबर जानथस? हाँ। हमर आदत हे भाई इसने बोले के, काबर बतावं? हमला भले गारी देवत होय मने मन में, ए भड़ुआ लाल हे, त इसने कहाथे कि भाई। हाँ। हमर मन के आदत हे, काबर? हमन काल जुहार अउ जाबो नहीं गा मोहतरा म। हाँ बेटा। हव, तेखर सेती का कहिथन जानथस? का कहिथस रे? पी ले, पी ले, हे मोरे बाबू। काला पियँव रे? चाय पी ले रे। अउ कुछु थोरे पीबे। मंगा डर। मांगबे थोरे। हाँ, हाँ। पी ले, पी ले, ए मोरे बाबू। पी ले, पी ले, ए मोरे बाबू। ए! ला पियत जाबे, ठंडा पानी ला पी के नाचत जाबे। बाबू गोय, काय गा? गरम चाय ला पिए रहिबे ना बाबू, हाँ। त सुस्ती खतम हो जाएगा। हाँ बेटा। अउ ठंडा चाय पीबे त कहाँ जाबे, ले बता। कहाँ जाहूँ? ठंडा चाय ला पी के कहाँ जाबे जानथस? कहाँ? छट्ठी घर म जाबे। काबर गा? काबर जाबे जानथस? काबर? अउ दे दिही आधा कप। हाँ, हाँ। अउ गरम चाय कहूँ पिया देबो ना। हाँ। त का कहिबे, टूरा फेर गरम चाय दे दिही ददा, नइ जावत हमर घर म। सही बात हे गा। पी ले, पी ले, ए मोरे बाबू, पी ले, पी ले, ए मोरे बाबू। त बाबूजी, तैं उहाँ गे रहे, बढ़िया आनंद कुशल से रहे गोय? हाँ बेटा। हाँ। एक नंबर रहेंव। हाँ गोय। लेकिन ना, हाँ। बहू ल नइ भेजिन। हाँ। त तैं एक काम कर। कइसे?